का हो चाची, अभी नानी के घर कितना दूर बा हो? बहुत दूरे बा का? हमार तो हालत खराब हो गई चलत चलत। अरे बहनी पूछा नहीं, हमार नैहर बड़ा दूरी बा। हमार हालत खराब हो चले, एको टेम्पो नहीं चले नैहर की बैठ के जाल जा। घरे से केहू के बुलावल जाला तो हमन जाल जाला। का हो चाचा, तब का कहत रहला चला चला अपने चाची के नैहर? तो हमन चलत बाटे। अब कतो रिक्शा उक्सा नहीं बा, बतावा। अब हमके पता रहल होत कि पैदल जाए के होता, हम चाची के नैहर अइबे नहीं कैले होती। अरे बहनी हमहू तो पहली बार जात बाटे ससुरारी। हम आज तक ले थोड़ी देखले रहनी। हम तो बियाहे के आल रहनी तब के आल रहनी ससुरारी। अब पता चलत है कि हर गाड़ी रिक्शा चलबे नहीं करे, न घरे से बुलाव के पड़ेला। बतावा कहाँ से अब हम ट्रक ट्रैक्टर लेके आई नहीं अथु मारुति कार। अरे तो मर्दवा चाचा ना न बताओ कि चाहत रहल है हमने के हमन ना गल होती मर्दवा। हमके तनिको जानकारी भइल होत ना कि इतना दूरे बात हमहू नहीं आल होती। ए चाची, तनी अपने घर में फोन करके बोल दा हो कि केहू लेके आवा गाड़ी। कहिया ले हमन रात हो जाए इसे चलत चलत हमने के। करे सोन अपने नानी के हम जब जाला सोने तो पैदल जाला त ना के वो दूर रहेला। उ हमार नैहर ढेर तोहने के दूर लागत बा। अरे तो चाची, हमन अपने नानी के हम बसी से चल जाला, हमन पैदल नहीं चल जाला। उतना दूरी के जाई पैदल? अरे बाबू कहाँ गुस्सियात बाटा लोगन आ गेल बा। ये तो घरवा लौकत बा। गौवा जन बा वही गौवा में बा हमार ससुर।